अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन, अस्सलातु वस्सलाम अला रसूलिल करीम। नाज़रीन कराम, मेहरान टीवी वारनि जी हिन काविश सां ही सहरी प्रोग्राम आहे जेको मां पेश कयां थो। हे सहरीअ में मुंहिंजो ही दर्से क़ुरान हलंदो ऐं रोज़ानो हलंदो ऐं तक़रीबन मां सॼे क़ुरान पाक खे कवर कंदुसि एंड ताईं, रमज़ान जे एंड ताईं। ज़ाहिर आहे त सभु आयतूं त नथा खणी सघूं, पर सभु अहम उहे आयतूं जेके असांजे अॼोके दौर में या असां सां तालुक़ु रखनि थियूं त उन्हनि खे मां कयो आहे। हाणे अर्ज़ु इहा आहे त हीउ तमामु अहम प्रोग्राम आहे। मूंखे न आहे ख़बर त अॻे रमज़ान ताईं केरु जहिड़ो हूंदो केरु न हूंदो, पर हीउ जेको प्रोग्राम आहे मां पंहिंजी दिलि लॻाए इन लाइ तयारी कई आहे। ऐं तव्हांखे मुंहिंजी रिक्वेस्ट एतिरी हूंदी त जॾहिं तव्हां सहरी कयो था त कचहरी न कयो, मानी बि खाओ, पर हिन क़ुरान खे ॿुधो बि सही। ऐं मां तव्हांखे अहिड़ी ॻाल्हि ॿुधायां त शैतान जेको आहे न, ख़ासि तौर का अहिड़ी आयत ज़िक्र थींदो जंहिंजो तव्हांजे ख़ानदान सां, तव्हांजे मसइले सां तालुक़ु हूंदो, या का ग़लती तव्हां कयो था, उहा आयत तव्हांखे सुधारींदो। ओॾी महिल शैतान तव्हां ते पहुची वेंदो ऐं तव्हांखे कचहरी में लॻाईंदो या तव्हांखे डाइवर्ट कंदो त हेॾे वञो हेॾे वञो। त कोशिशि करे हिन प्रोग्राम खे ॿुधो, हिन ते वॾी महिनत थी आहे ऐं अलाह ताला मेहरान टीवी वारनि खे जज़ाए ख़ैरु ॾिए जो हीउ वॾो हिकिड़ो इम्पॉर्टेंट प्रोग्राम आहे जेको 30 ॾींहं हलंदो। ऐं हीउ प्रोग्राम मां पेश कयां थो शबान मुस्लिमीन जे तरफ़ां। शबान माना यूथ, मुस्लिम यूथ। इन जो जेको सरबराह आहे सो आहे ख़ालिद महमूद अब्बासी ऐं आऊं उनजो सिंध जो अमीर आहियां। ऐं असांजी इंस्पायरेशन डॉक्टर इसरार खां आहे, छाकाणि डॉक्टर इसरार पियो चए त मां आहियां क़ुरान जो कवाल, ऐं क़ुरान जी चकी फेरायां थो, अलाह करे त माण्हुनि ताईं इन जो आवाज़ु पहुचे। सो असां बि उनजा जुज़ आहियूं ऐं अलाह खां दुआ घुरूं था त हीउ प्रोग्राम तव्हां ॿुधो ऐं मूंखे बि अलाह ताला हिमत ॾिए जो मां हीउ प्रोग्राम सॼो पूरो करे छॾियां। बिस्मिल्लाह रहमान रहीम। अर्ज़ु इहा आहे त प्रोग्राम शुरू करण खां अॻु में मां तव्हांखे हदीस ॿुधायां थो, जंहिंजो मफ़हूम इहो आहे त जॾहिं तव्हांजी फाइल अलाह जे आॾो पेश थींदी त रमज़ान ऐं क़ुरान अलाह जे साॼे खाॿे पासे बीठा हूंदा नौजवान जी सूरत में, त तव्हांजी फाइल ॾिसी पोइ जेको आहे सो पहिरीं रोज़ो ॻाल्हाईंदो ऐं रबी मना तूं तां व शहव फ़शफ़ निफ़ी, चई त रोज़ो चवंदो साईं मां हिन माण्हूअ खे सुञाणां थो ऐं हिन वाक़ई पंहिंजे पाण खे मानीअ खां रोके रखियो ऐं वरी रोज़े जे मां पंहिंजी शहवत खे रोकियईं, माना गीबत न कयईं, गिला न कयईं, कंहिंजी दिलि कोन ॾुखायईं। त इहे सभु शयूं हिन ऑब्ज़र्व कयूं त हिन करे हिन जी तव्हां छॾ छूट कयो। वरी क़ुरान चवंदो त मन तूं नौम बिल लही, चवंदो साईं मां हिन खे राति जो जाॻायो। हाणे तव्हां सहरीअ में उथिया हो न, हाणे सहरीअ में पचण में टाइम आहे, तव्हां थोरो 15 अधु कलाकु अॻु में उथो त जीअं तव्हां प्रोग्राम पूरो ॾिसो। त इहा आहे। ऐं ॿियो, राति जो कोशिशि करे क़ुरान खे माना सां पढ़ो त क़ुरान चवंदो अलाह साईं खे मन तूं नौम बिल लही, चए थो साईं मां हिन जी जेका असां निंड फिटाई ऐं राति जो फ़शफ़ ऐं निफ़ी, मुंहिंजी रिक्वेस्ट आहे त हिन माण्हूअ खे मां सुञाण थो, हिन खे तव्हां छॾ छूट कयो। काल फ़युशफ़ आन, त अलाह चवंदो तव्हां ॿिन्ही जी मूं सिफ़ारिश क़बूल कई। त अलाह बिस्मिल्लाह रहमान रहीम। अॼु मां सूर फ़ातिहा खां शुरू थो कयां, पोइ सूर बकरा जो ॻची हिसो कंदासीं। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। सभु सारा हाणे छा आहे त हिते माना बि लॻी पई आहे, पर मां हाणे आख़िरी माना कोन पढ़ंदुसि, तव्हांखे मफ़हूम ॿुधायुसि। हाणे अलाह थो फरमाए त रब्बिल आलमीन जो मतिलबु आहे त जेको हीउ यूनिवर्स ठहियो आहे उन सभिनी जो पालणहार रब आहे। हाणे अलहम्द छो था चऊं, इन लाइ था चऊं त ॾिसो न, कीड़नि जा घणा क़िस्म आहिनि दुनिया में, अरबे क़िस्म, ऐं पंहिंजो पखी केतिरा आहिनि लखे, ऐं जानवर केतिरा आहिनि लखे। तव्हां मूंखे ॿुधायो, वरी उनखां पोइ अलाह जा वण टिण गुल ॿूटा लखे। इन्हनि सभिनी मां अलाह ताला तव्हांजे लाइ चूंड कई आहे त हीउ जेको शख़्स आहे सो इंसानु थिए। अदाब तो जेको टीवीअ ते वेठा आहियो, तव्हांखे अलाह ताला एतिरनि अरबनि खरबनि मां पाण सिलेक्ट कयो आहे त मां तव्हांखे इंसानु कयां, त अलाह जो खीरु पियो, अलाह जा मखण खाओ ऐं ऐश कयो, साह खणो ऐं ॿार ॼणियो। त इहे जेका अलाह जी तव्हांजी मूंसां महिरबानी थी आहे, जेको हुन पाण ऑप्शन कयो आहे, इन लाइ चऊं था अल्हम्दुलिल्लाह। अलाह साईं थैंक यू वेरी मच, तुंहिंजी वॾी महिरबानी। भला जे तूं मूंखे माकोड़ो करी हा त मां छा कयां, या का मख करी हा त मूंखे छा करी हा, पर तो मूंखे इंसानु कयो आहे। अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन। अर्रहमान रहीम। हाणे एॾो पावर रखे थो, एॾो पावर रखे थो जो जेको चाहे करे सघे थो, चाहे त ज़मीन खे ख़तमु करे छॾे। त एतिरे पावर जे बावजूद बि झल झलियो बीठो आहे, रहम कयो वेठो आहे। जेकॾहिं असां आहियूं बीमार थियूं था त वरी अलाह साईं इलाजु ईजाद कयो आहे। जेकी जंगली ॿूटियूं आहिनि इन्हनि मां दवाऊं ठहनि थियूं, वरी उहो खाऊं था त वरी ठीकु थी था वञूं। माना हुन वरी पाणी आहे, हाणे पाणी ॾिसो न, पाणी न्यूट्रल आहे, pH 7,
जेकॾहिं इहो इन जी pH 8-10 हुजे त इहो बेसिक थी वेंदो, वरी जेके pH जी 6 या 4 त एसिड थी वेंदो, ॿई असांजे लाइ नुक़सानकार आहिनि। त अलाह अहिड़ो पाणी पैदा कयो जेको न्यूट्रल असीं पियूं था, त इहो बि हुनजो रहम आहे न। त अर्रहमान रहीम माना ॿाझारो महिरबानी, मालिक यौमिद्दीन चए थो ॻाल्हि ॿुधो, ऐं तव्हांखे छूट कोन छॾियो आहे त तव्हां सॼी उमिरि जीअं वणे तीअं कयो, मरण खां पोइ तव्हांखे मां उथारींदुसि ऐं तव्हां जेके अमल कया आहिनि इहो सॼो असीं रिकॉर्ड वीडियो ते ऑडियो ते रखूं वेठा, उन हिसाब सां तव्हांजी फर्दर अलाह डिसीशन कंदो त तव्हांखे ज़िंदगी कहिड़ी ॾिए, आया की जन्नत ॾिए या जहनम ॾिए, या वरी ॿिन्ही जे विच में मैदान आहे अरफ़ात जो जिते माना खाधो पीतो हल्को मिलंदो, पर न जहनम जो अज़ाब आहे न जन्नत जो मज़ो, उते ई किरोड़े साल वेठा हूंदा। त मालिक यौमिद्दीन माना रिज़ल्ट असेसमेंट करणु, रिज़ल्ट अनाउंस करणु अलाह जो कमु आहे, तंहिंजे करे क़यामत जे ॾींहं जो मालिक इहो आहे। हाणे असांखे थो चए त तव्हां हीअं चओ, छा चओ, इहा न ॿुध, माना अलाह साईं असीं तोसां वाइदो था कयूं, सिर्फ़ु तोखे पुकारींदासीं, सिर्फ़ु तुंहिंजी इबादत कंदासीं, तोसां गॾु असां कंहिंखां बि को सुवाल मोल खां कोन कंदासीं, जहिड़े खां मदद करे सघिजे थी, तावनू अला बिर व तक़वा, हिक ॿिए सां तावन कयो नेकीअ लाइ ऐं तक़वा जे लाइ, पर जेको मरी थो वञे उन सां तव्हांजो वास्तो कोन्हे को, जे उन सां वास्तो रखो था त पोइ इहा न ॿुध न थींदो, छो त असां चऊं था त अच्छा हाणे कंहिं जहिड़े खे चऊं था त अदा मुंहिंजे लाइ दुआ घुर, जाइज़ आहे, कंहिं बुज़ुर्ग खे चऊं साईं मुंहिंजे लाइ दुआ घुरो, छो त हू दुआ अलाह खां थो घुरे, त अलाह साईं जेकॾहिं मां नेक आहियां या तूं मुंहिंजी दुआ क़बूल थो करीं, हिन शख़्स खे तकलीफ़ मां तोखे सिफ़ारिश थो कयां, पर मरण खां पोइ कुझु कोन थींदो, तंहिंजे करे इहा न ॿुध, माना असीं तोखां घुरूं था ऐं जिन जेरनि खां सिफ़ारिश करायूं था उहे बि तोखे कनि था, त इन जी माना इहा न ॿुध, इहा नस्तईन ऐं तोखां ई मदद घुरूं था, तुंहिंजी इबादत कयूं था, त इहा आहे असांखां अलाह चवराए थो त मां तव्हांखे इंसान करे पैदा कयो, मां त तव्हांखे मख बि करे पियो सघियुसि, माकोड़ो बि करे पियो सघियुसि, पर तव्हां चओ त असीं सिर्फ़ु अलाह खां घुरूं था, अलाह जी इबादत कयूं था, ऐं असांखे ॾे सिरातल लज़ीन अनअमत अलैहिम, ऐं असीं अलाह साईं तुंहिंजे आॾो असीं अरज़ था रखूं त असांखे उहो सिधो रस्तो ॾेखार, जेके केतिरा माण्हू अहिड़ा सिधे रस्ते ते हली कामयाबु थी विया आहिनि, त असांखे उन्हनि मां शामिलु कर जेके कामयाबु कयो आहे जिंदगी खे, गैरल मग़दूब अलैहिम वलद्दालीन, ऐं जिन जेके उन्हनि जे वाट ते जंहिं ते तुंहिंजो ॾमर थियल आहे, ऐं जेके गुमराह उन्हनि जी वाट ते असांखे न हलाइजांइ। त हीअ आहे सूरह फातिहा जेका मां तव्हांखे ॾसी आहे, ऐं इहो जेको क़ुर शरीफ़ आहे इहो हिन काइनात खे डिस्क्राइब थो करे, ऐं अलाह ताला खे सुञाणबो कीअं, या त हिन क़ुर खे पढ़ी इन खे अलाह खे सुञाणबो, वरी जेके अंग्रेज़ आहिनि उहे वरी अलाह जे कमनि खे ॾिसी अलाह ताईं पहुचनि था, माना ख़लक़ुल्लाह ऐं कलामुल्लाह, कलामुल्लाह जो मतिलबु आहे अलाह तव्हां सां ॻाल्हाए थो, हीउ क़ुर जो ॿियो नालो आहे कलामुल्लाह, ज़ाहिर आहे जॾहिं अलाह तव्हां सां ॻाल्हाए थो त एॾी वॾी हैसियत शख़्सियत तव्हां सां ॻाल्हाए थी त तव्हांजो कमु ॿुधणु आहे न सिर्फ़ु ॿुधणु आहे, पर सम्झण बि आहे त मूंखे छा थो चवे, तव्हां सां केरु माण्हू वॾो हिकिड़ो ऑफिसर अचे तव्हां सां अंग्रेज़ी में ॻाल्हाए त हुनखे तव्हां चवंदव न मां तूं वॾो बुज़ुर्ग आहीं, वॾो ऑफिसर आहीं, मां ॿोली कोन थो सम्झां, सिंधीअ में ॿुधाए, त कलामुल्लाह अलाह तव्हांजे लाइ क़ुर तर्जुमो कया विया आहिनि, ऐं हर क़ौम उहा क़ुर पंहिंजी ॿोलीअ में ॿुधंदी आहे, त कलामुल्लाह जो मतिलबु अलाह तव्हां सां गुफ़्तगू थो करे, तंहिं करे कनु ॾेई पंहिंजी ॿोलीअ में उनखे ॿुधो, तंहिंजे करे जेके मौज़ू आहे त कलामुल्लाह माना आयात क़ुरानी, ऐं ख़लक़ुल्लाह माना आयात काइनाती, माना काइनात में सिस्टम जेके आहिनि कीअं था हलनि, हीउ चंड जेको आहे सो बिना थूणीअ जे या थंभ जे कीअं मथे बीठो आहे, जो शाह लतीफ़ चए थो न, रे थंभे रे थूणे छपड़ थो छा, माना तो सॼे हे जेके सयारा आहिनि बिना थंभनि जे खड़ा कया आहिनि, कुॼाड़ो कहाँ आहे तोखे मालूम सबक़ आहे, जेकॾहिं तुंहिंजी एॾी वॾी टेक्नोलॉजी आहे जो अहिड़ी ज़मीन खे तूं हवा में झलियो बीठो आहीं त पोइ मुंहिंजे अंदर जो हाल त उहे बि ख़बर हूंदी, छो त अंदर जे हाल जो टेक्नोलॉजी एॾी एडवांस कान्हे का जेको हिन ज़मीन खे हवा में झलणो आहे एडवांस, तंहिंजे करे जेको सो जेके अलाह खे नथा मञनि उहे अलाह जे कमनि खे ॾिसनि था ऐं पोइ हू अलाह ते ईमान आणनि था, ऐं उहो जेको अलाह खे नथो मञे उहे जेके आहिनि से अथीस्ट अलाह खे कोन थो वञे, पर जेके अलाह खे मञनि था कहिड़ा कहिड़ा यहूदी मञनि था, ईसाई मञनि था, मुस्लमान मञनि था, हिंदू मञनि था, ॿुध मञनि था, इहे जेके माण्हू आहिनि अलाह खे मञनि था, पोइ नाला हू गाड थो चवे, को रब थो चवे, को भॻवान थो चवे, तंहिंजे करे इहे अलाह जे हिन कलाम ते मुस्लमान थियनि था। क़ुर जो मक़सदु छा आहे जेको असीं हिन रमज़ान शरीफ़ में हलाईंदासीं, क़ुर हकीम जो मक़सदु सिर्फ़ु इहो आहे त अहिड़ी सोसाइटी पैदा कजे जेका सिधे रस्ते ते हले, माना तव्हांजो कमु न सिर्फ़ु क़ुर शरीफ़ ॿुधणु ऐं सम्झणु आहे, पर अहिड़ी जमायत अहिड़ी सोसाइटी ठाहिणी आहे जीअं हिन मुल्क में सिरात मुस्तक़ीम थिए हले। इन लाइ
वो हर शख्स से सूरत फ़ातिहा का इकरार कराना चाहता है, तंहिंजे करे सूर फ़ातिहा तव्हांखे ॾिनी अथई अलहम शरीफ़। इन मां तव्हां वाइदो था कयो त हर वक़्तु उनजे ज़हन में इहा ॻाल्हि रहे ऐं हर वक़्तु उनजे दिमाग़ में वेठल हुजे त हिन ज़िंदगी जेका असां हिते गुज़ारियूं था 50 साल 60 साल, इन जो मक़सदु ॿियो कुझु बि न आहे, न खाइणु आहे, न पीअणु, न खीरु पीअणु। मक़सदु आहे त असां गॾिजी अहिड़ी सोसाइटी ठाहियूं जिते अदुल हुजे, इंसाफ़ हुजे, ज़ुल्म न हुजे ऐं शिरक न हुजे। तंहिंजे करे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां अॻु में जेके बि नबी आया उहे पंहिंजी क़ौम ॾे आया। हिंदुनि जो भॻवानु जेको आहे सिर्फ़ु हिंदुनि ॾे आयो, लेकिन नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेको आयो आहे सो सॼे दुनिया जे लाइ आयो आहे। याने व बोइस नबियन मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इला काफ़त ना, सॼे दुनिया जे लाइ। हाणे अलहम शरीफ़ खे वरी था रिपीट कयूं। अलहम शरीफ़ माना सभु तारीफ़ का मुस्तहिक़ सिर्फ़ु अल्लाह ताला आहे। हाणे इन जो मतिलबु आहे त अल्लाह रब्बुल आलमीन कुरान हकीम के ज़रिए जो बैनुल अक़वामी निज़ाम कायम करना चाहता है वो हर लिहाज से काबिल तारीफ़ है, उसमें कोई नुक्स नहीं। ये बेहतरीन निज़ाम है। ये निज़ाम जो अल्लाह ताला ने इंसानी कौमुनि में पैदा किया है, जो फितरत इंसानी के ऐन मुताबिक़ है, बेहतरीन निज़ाम है। इन खां वधीक बहितर निज़ाम ज़हन में नथो अची सघे। हे जेके अंग्रेज़नि पंहिंजो सोसाइटी ठाही आहे, कुरान वारी सोसाइटी बहतर आहे। इसलिए इंसान को ये निज़ाम बैनुल अक़वामी पैमाने पर चलाने में अपनी सारी हिम्मत और कोशिश करनी चाहिए। इमाम उबैदुल्लाह सिंधी तो चवे इन बारे में। रब्बुल आलमीन न सिर्फ अफराद की तरबियत करता है बल्कि इंसानी ग्रुप लाइफ माना इज्तिमात, ख़ानदान, कबाइल, शूब, अक़वाम, बैनुल अक़वामी इज्तिमा की भी तरबियत करे तो। इस तरबियत का मकसद ये है कि इंसान अपनी इंसानियत को तरक्की देकर अल्लाह की तरफ बढ़े। माना ही जेको आहे सो हर एस्पेक्ट के तरक्की ॾियण थो चाहे। कुरान हकीम अल्लाह ताला के रब्बुल आलमीन जी हैसियत में इन लाइ थो पेश करे त अल्लाह ताला हिन कुरान जे रस्ते पूरे इंसान ज़ात के हिकिड़ो इंटरनेशनल कानून ॾिनो आहे। इहो कानून को कबीलो या को शख़्स नथो ठाहे सघे। अहिड़ो कानून रब्बुल आलमीन ई ठाहे सघे थो जेको इंसान जी फितरत जो ख़ालिक़ आहे, जंहिं बनायो आहे। फितरत अल्लाह लती फ़तर नास अलैहा। हिन बैनुल अक़वामी कानून में क़ौमी कानून अची वेंदा, लेकिन एतिरे क़दुरु जिस क़दुरु हिन जी मुखालिफ़त न कनि। क़ौमी कानून बि हिन जे विधिन में रहंदा। इहा ॻाल्हि ॿियनि मज़हब में बि आहे। मां हिंदुनि जो वेद ॾिठा आहिनि त जॾहिं असीं चऊं था अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन, क़ुरान जी आयत आहे जंहिंजो तर्जुमा तमामु तारीफ़ अल्लाह के लिए जो तमामु जहानों का परवरदिगार है, तो हिंदुनि जा वेद में बि ऋग्वेद 1:81-5 में इस दुनिया के बनाने वाले के लिए तारीफ़ है। मां ॾिठो आहे त हिंदुनि जा जेके वेद आहिनि तक़रीबन 50 खां 60% उन जूं साॻियूं आयतूं क़ुरान वारियूं आहिनि। बाक़ी 40% उन्हनि हथ जूं विधियूं आहिनि, वक़्तु विझंदा आया आहिनि पंहिंजे मक़सदु ख़ातिर, बादशाह आहिनि, राजा आहिनि। लेकिन जेको क़ुरान सां हिन जूं आयतूं मिलनि थियूं बिल्कुलु मिलनि थियूं उन सां। इहो आहे अर रहमान रहीम। हिन ॿिन्ही लफ़्ज़नि जो मादो आहे रहम, माना जेको माउ ॿार ॼणींदी आहे। तव्हां सभु उनखे सुञाणो था। इन्हीअ मां मालूम थिए थो त अल्लाह ताला जेको पंहिंजो माउ पीउ जेका पंहिंजे औलाद सां सलूक करे थी, अल्लाह रहम राहमीन बि तव्हां सां उहो सलूक करणु चाहे थो। मालिक यौमिद्दीन, अल्लाह ताला बेशुमार मखलूक़ात पैदा करके इंसान को उसका हाकिम बना दिया है। वो उनसे काम लेता है, फ़ायदा उठाते हैं। क्या अहकमल हाकिमीन अपने नायब से उसकी ज़िम्मेदारियों का हिसाब न लेगा। जो लोग इसका इंसान करते हैं वो गोया इंसान नहीं बनना चाहते, पर गॾ ऐं घोड़ा आहिनि जेके चवनि था त अल्लाह हिसाब कोन वठो। इयाक नअबुदु व इयाक नस्तईन, हे मौलाना उबैदुल्लाह सिंधीअ जे तफ़सीर मां मूं खयो आहे। चो था गोया हम ऐलान करते हैं कि अल्लाह रब्बुल इज़्ज़त के सिवा हम किसी के ग़ुलाम नहीं हैं। हम उसकी ग़ुलामी करते हैं अपने सारे दिल के साथ, अपने सारे अकुल की मारिफत के साथ और अपने आज़ा व जवाहर की पूरी ताबदारी के साथ। अब कोई गैर अल्लाह माना को मौल पीर, को वॾो बुज़ुर्ग हमसे इस किस्म की पैरवी या जेरा पैरवी इतात और फरमानदारी की उम्मीद न रखे। इयाक नअबुदु, हम तेरी बंदगी करते हैं, माना हम तेरी हुकूमत तस्लीम करते हैं। तेरे इस किताब दस्तूर कुरान हकीम के किसी हुक्म की सरताबी नहीं करेंगे। इहो आहे इयाक नअबुदु। ऐं उन खां पोइ अचे थो इहदिन सिरातल मुस्तक़ीम। ही दुआ है इहद मां निकिती आहे, माना गाइड कर, यानी हिदायत सां, जंहिंजी माना आहे रहनुमाई करणु, यानी जेतिरो जिथे पहुचणो आहे उनजी मंज़िल जो रस्तो ॾसणु ऐं हलाइणु। इहो अल्लाह ताला पंहिंजो कमु पूरो करे छॾियो। असांखे कहिड़ो रस्तो आहे, कहिड़ी किथे पहुचणो आहे, इहो सभु हिन क़ुरान में अल्लाह ताला ॿुधाए छॾियो आहे। बाक़ी वरी इहा साॻी ॻाल्हि मां वेदनि मां अचां थो, इहदिन सिरातल मुस्तक़ीम, असांखे इन तर्जुमा हमारे सीधे रास्ते की तरह रहनुमाई फरमा। वरी ऋग्वेद जेको हिंदुनि जो आहे 16:40, उनजो तर्जुमा हमको हमारे फ़ाइदे के लिए सीधे रास्ते पे लॻा। मां इहो ॾेखारणु चाहियां थो त असीं हरू भरू यानी जेको सो इहो कंहिंखे घटि वधि न चऊं। उन खां पोइ सिरातुल मुस्तक़ीम इन खे सम्झिबो ॿिनि तरीक़नि सां। अकुल
जी अकुल व नज़र जी रोशनी में सिरातल मुस्तक़ीम सां मुराद फितरत इंसानी ते हलणो आहे ऐं उन जा तबई तक़ाज़ा पूरा करणु। ॿियो आहे तारीख़ तजुर्बे जी रोशनीअ में, ऐं उन खां पोइ असीं चऊं था सिरातल लज़ीन अनअमत अलैहिम, यानी तारीख़ जी रोशनीअ में। पोइ आयत में सिरात मुस्तक़ीम जेका तलब नज़रे जी शिकिल में ई हिन आयत में तारीख़ ऐं तजुर्बे जी रोशनीअ में पकी कई वई आहे। त माना जिन खे तो अॻे इनाम ॾेई चुको आहीं, तो उनखे कामयाबु करे वियो आहीं, असांखे उन जे रस्ते ते हलाए। ऐं उन खां पोइ चइजो त इन सां मालूम हुआ कि सिरात मुस्तक़ीम की तयन माना उनखे मुक़ररु करणु ऐं सोसाइटी तलब इंसानी फितरत जो तक़ाज़ो आहे। ऐं जेकॾहिं इन में केरु कोताही कंदो त पाण उहो पंहिंजो लाइ के मलामत आहे। इन जो मिसाल ईअं सम्झे जेकॾहिं माण्हूअ खे बुख ऐं उञ लॻे थी, त हाणे जेकॾहिं खुराक ऐं पाणी जी तलाश न कंदो, मरी थो वञे, त पोइ हुनजो मौत बेकार वियो न, पोइ इहा त ख़ुदकशी थी वई। साॻिए नमूने सां नेक सोसाइटी ठाहिणु, उनजी तलाश, अहिड़े ग्रुप में शामिलु थियणु असांजी फितरत जो हिसो आहे। अॻिते चऊं था गैरिल मग़दूब अलैहिम वलद्दालीन, माना असांजे ज़माने में जेके उलमा क़ुरानी सियासत खे छॾे सियासत में कंहिं ॿी क़ौम जी पोइवारी कनि था, उहे मग़ज़ूब अलैहिम माना गज़ब याफ़्ता आहिनि ऐं के ज़द में आते। जो अंग्रेज़ी दान दूसरी कौम की सियासत की तकलीफ़ करते हैं वो ज़ालीन की शिक में है, सम्झे। ऐं जेका ॻाल्हि तव्हां नथा सम्झो, उनजी ज़िमेदारी नथा खणी सघो, ऐं उनजी ज़िमेदारी खणो बि न, ऐं सम्झ बू का सियासी कमु करे सघो था, कयो न, चुप करे वेही रहो। हाणे इनशाला ब्रेक वठूं था ऐं पोइ वरी अॻिते हलूं था। अस्सलामु अलैकुम रहमतुल्लाहि व बरकातहू। सहरी टाइम में आउं आहियां शफ़ी मोहम्मद लाखो। अल्लाह ताला तव्हांखे अजुर ॾींदो। तव्हां यादि रखो, हिकिड़ी आयत क़ुर जी माना सां ॿुधणु या पढ़ण जो सवाबु हिन सॼे क़ुर खे ख़तमे करण खां वधीक आहे, जेको तव्हां बिना सम्झे ख़तमु पूरो था कयो। अरबी असांजी ॿोली कान्हे, अरबी असां निमाज़ में सिर्फ़ु उहे आयतूं पढ़ंदासीं जिन जी असांखे माना अचे थी। वधीक असांजो वास्तो आहे त क़ुर कलामुल्लाह, असां सां अलाह गुफ़्तगू करे थो, त जेका ॿोली असीं सम्झूं था त उहा आहे न असांजो क़ुर। हाणे मां तव्हांखे गैरिल मग़दूब जो ॾसियो, हाणे अचे थो वलद्दालीन। ज़ालीन खे मौलाना उबैदुल्ला सिंधी छा थो चए, चए थो उहे ई माण्हू जेके चवनि था त मूंखे क़ुर सम्झ में नथो अचे। हाणे ॾिसो न, क़ुर शरीफ़ जी हिकिड़ी लफ़्ज़ी माना आहे, उन खां पोइ तफ़सीरूं आहिनि। असां हाणे तफ़सीर ते वञूं ई कोन था। हीअ जेका हिन जी लफ़्ज़ी माना आहे न, इहा एॾी सवली आहे जो जेकॾहिं हिकिड़ो बकरार या मेहन चाढ़ण वारो जेको न सिंधी पढ़ियल आहे न उर्दू पढ़ियल आहे, उन खे जेकॾहिं पंहिंजो पुटु या पंहिंजी धीउ चवंदी बाबा वेह तोखे मां क़ुर थी ॿुधाइण, हितां शुरू कंदो, छा कंदी, चवंदी हितां चवंदी बिस्मिल्लाह रहमान रहीम। हीअ जेके किताब जूं बाबा लिखियल किताब जूं आयतूं साफ़ आहिनि मतिलब में, ऐं असां तव्हांखे पढ़ी ॿुधायूं था किसो मूसा जो, फ़िरौन जो, इहे जेके सच वाक़िया आहिनि ऐं ईमान वारनि जे लाइ। फ़िरौन जेको आहे सो हिन दुनिया ते ताक़तवर तरीन हो, ऐं उहो छा कंदो हो जो औरतुनि खे जेको सो मर्दनि खे ज़ईफ़ कंदो हो ऐं औरतुनि खे ताक़त ॾींदो हो, जीअं हाणे अंग्रेज़ कनि था। हाणे तव्हां पंहिंजे पीउ खे इहा माना तव्हां ॿुधाईंदव त हू कोन सम्झंदो त मां छा थो चवां। त मौलाना उबैदुल्ला सिंधी चए थो त जेकॾहिं तव्हां उनखे पंहिंजी ॿोलीअ में सिर्फ़ु लफ़्ज़ी माना क़ुर जी ॿुधाईंदव, त जेकॾहिं चयो त न दादा मूंखे सम्झ में कोन थो अचे, छा थो चईं, त चईं त पोइ आम इंसान आहे, ज़ालीन आहे, माना या चरियो आहे या मेंटली रिटार्डेड आहे या तवजह कान्हेसि का। त इहे माण्हू उहे आहिनि जेके ज़ालीन आहिनि, जेको जॾहिं क़ुर तव्हां माना सां पढ़ो या तव्हांखे केरु पढ़ी ॿुधाए ऐं चओ त मूंखे सम्झ में कोन थो अचे, त पोइ माना तव्हां इंसान न आहियो, तव्हां मेंटली रिटार्डेड आहियो, पागल आहियो, चरिया आहियो, या तव्हांखे तवजह कान्हे का। उन खां पोइ आख़िर में जॾहिं आमीन चऊं था, त इन जो मतिलबु मौलाना उबैदुल्ला सिंधी इहो लिखियो आहे त चए थो त ए ख़ुदाया, जेकॾहिं हिन ज़मीन ते का नेक सोसाइटी मौजूदु आहे त असांखे उन मिलण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए, जेकॾहिं नाहे त तौफ़ीक़ ॾिए त असीं ख़ुदि सोसाइटी। हाणे शुबान मुस्लिमीन बि हिकिड़ी डॉक्टर इसरार जी हिकिड़ी जमायत आहे, जंहिंमें असां नौजवाननि ताईं पाण में क़ुर पहुचाइणु चाहियूं था। त जेकॾहिं इहा नेक तव्हांखे लॻे थी त तव्हां हुन में शामिलु थींदव। इन में शक न आहे त ॻाल्हि इहा मुश्किल आहे, लेकिन इहो बि ज़ाहिर आहे त इरादे खां बग़ैर सिरात मुस्तक़ीम तामील कान थी सघंदी। इन में शक न आहे त हीअ ॻाल्हि मुश्किल आहे, लेकिन इहो बि ज़ाहिर आहे त इरादे खां बग़ैर इहो कमु थी कोन सघंदो। बिस्मिल्लाह रहमान रहीम। हाणे सूरह बक़रा खे शुरू था कयूं। अलीफ लाम मीम हे हरूफ़ मुक़त्तिआत आहिनि, हिननि जी असांखे माना जी ख़बर न आहे। अलाह थो चए ज़ालिकल किताब ला रईब फ़ी। हाणे हिते जेको ज़ालिक आहे मीन्स दैट बुक, नॉट दिस बुक। हाणे कंहिंखे थो चवे इहो? मौलाना उबैदुल्ला सिंधी ॾाढी हिन जी सुठी तशरीह कई आहे। चए थो त हीअ यहूदी जेके हा उन्हनि जे किताबनि में हो त हिकिड़ो नओं पैगम्बर अचिणो आहे ऐं उहो नओं क़ुर लहंदो, ऐं हुननि खे इलाइक़े जी बि इंडिकेशन थियल हुई त इहो मदीने जे इलाइक़े में इहो कमु थींदो।
तंहिंजे करे हू पंहिंजा घर छॾे अचे मदीने जे आसपास यहूदियुनि पंहिंजा घर ठाहे इंतज़ार में वेठा। हाणे वेठा त हुआ त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे नबूअत मिली वई ऐं उन क़ुर माण्हुनि ताईं पहुचायो। मके जे माण्हुनि ताईं क़ुर पहुतो, हिकिड़ी जमायत तयारु थी। वरी खेनि तंग कयूं त पाण मदीने आया। वरी मदीने में ॿी जमायत तयारु थी वई। हाणे ॿ जमायतूं हुयूं, माना ॿ ग्रेजुएट थी चुका हुआ क़ुर मां। त हाणे थो यहूदियुनि खे अलाह ताला चए ज़ालिकल किताब ला रईफ़ी, कि उहो क़ुर जंहिंजो तव्हांखे इंतज़ारु हो उहो अची चुको आहे। हाणे तव्हां हिन में शक न कयो। ऐं रीज़न छा आहे? हुदल लिल मुत्तक़ीन, हिन क़ुर ॿ जमायतूं मुत्तक़ीन जूं पैदा करे चुको आहे। तव्हां हली ॾिसो मदीने में मिलो उन्हनि मुस्लमाननि सां, अलाह जे रसूल जे सहाबियुनि सां, त उन्हनि में उहा क्वालिटी पैदा थी चुकी आहे जेका हीउ किताब पैदा करे थो। कहिड़ियूं क्वालिटियूं? अल्लज़ीन युमिनून बिल ग़ैब, ही उहे आहिनि जेके अलाह खे ॾिठो कोन अथनि पर अलाह ते यकीन अथनि। ऐं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं फरमाए थो त मां अलाह जो नबी आहियां त यकीन था कनि। वरी युकीमून सलात, वरी तव्हां वञी ॾिसो त निमाज़ क़ाइमु था कनि, 5 ई वक़्तु निमाज़ जमायत सां पढ़नि था। व मिमा रज़क़नाहुम युनफ़िक़ून, वरी उन्हनि जी वञी ॿी क्वालिटी ॾिसो उन सहाबियुनि जी, त जेको अलाह रिज़्क़ ॾिनो अथई उन्हनि मां ॾियनि था। त हज़रत अबू बकर सॼे घर जी प्रापर्टी ग़रीबनि में रहे। हज़रत उमर लाइ केतिरो कंदो, माना हू सदका ॾींदा हुआ, चंदा ॾींदा हुआ, ज़कातूं ॾींदा। चई वञी ॾिसो इहा जमायत में आहे न। वल्लज़ीन युमिनून बिमा उनज़िल इलैक, चई पहिरियों ई तव्हां यहूदियुनि खे चवंदा हुआ त बेकार आहिनि, तव्हांजे हिन ज़बूर खे मञींदा कोन हुआ। लेकिन क़ुर जी तइलीमात खां पोइ वल्लज़ीन युमिनून बिमा उनज़िल इलैक, हाणे इहे माण्हू तव्हांजे हिन तौरात खे बि क़ुर सम्झनि था। पोइ खणी ओतिरो हिसो सम्झनि था त क़ुर आहे जेतिरो हिन क़ुर सां मिले थो। जीअं मूं हिंदुनि जा वेद आहिनि, उनजो जेको 50-60% क़ुर आयतुनि उन खे असीं सचो क़ुर था सम्झूं। त असां सम्झूं था। पहिरीं त असां उनखे कोन सम्झंदा हुआसीं, पर जॾहिं क़ुर पढ़ूं था त अलाह थो चए त मां कंहिं बि क़ौम खे नबीअ खां सवाइ कोन छॾियो आहे। ऐं वरी इहो थो चवे त वमा अरसलना में रसूलन इल्ला बिलिसान क़ौमी, चए थो मां जेको 1,24,000 नबी मोकिलिया, जंहिं बि क़ौम में मोकिलिया उनजी ॿोली ॻाल्हाईंदड़ आहे। माना जेकॾहिं को जर्मनीअ में अलाह जो रसूल आयो हूंदो या नबी आयो त जर्मनी ॻाल्हाईंदो हूंदो। चाइना में चए थो कंहिं बि इलाइक़े खे अलाह कोन छॾियो आहे, उन्हनि खे रहनुमाईअ लाइ नबी मोकिलिया अथई। त ज़ाहिर आहे त हिंदुनि खे जेके हुन नबी मोकिलियो जेको नूह अलैहिस्सलाम चवंदा, त उहो त वेदनि में हिंदी ॻाल्हाईंदो न। तंहिंजे करे उहे बि अलाह जो क़ुर आहे। त चए थो त जेके हाणे इहे मुंहिंजा जेके सहाबी आहिनि, इहे तव्हांजे हिन किताबनि खे मञनि था। वमा उनज़िल मिन क़ब्लिक, ऐं तव्हां खां अॻु में ए यहूदियो, तव्हांजो त आहे ज़बूर, लेकिन तव्हां खां अॻु में जेके क़ुर अची चुका आहिनि, मिसाल तौरु हिंदुनि जो वेद सभिनी खां पुराणो आहे। व बिल आख़िरतुम यूक़िनून, ऐं ही सहाबी हिन क़ुर जे अचण खां पोइ एॾा ट्रेन थी विया आहिनि जो आख़िरत ते 100% यकीन कंदे हिसाब किताब थींदो। पोइ चई हाणे त हिन में शक न कयो, हिन क़ुर इहा जमायत इहा शइ पैदा करे चुकी आहे। तंहिंजे करे हाणे तव्हां हिन क़ुर खे सचो सम्झो, छो त हिन जी क्वालिटी तव्हां ॾिठी त कहिड़ी हिन जमायत पैदा कई आहे। उलाइक अला हुदम में रबियुमि, अलाह चए थो मां हिननि खे सर्टिफिकेट ॾिनो आहे त हीअ हाणे अलाह जी तरफ़ां हिदायत आहिनि। व उलाइकुमुल मुफ़्लिहून, ऐं इहो बि ॾसियांव थो त इहे छोटकारे वारा आहिनि। इन लज़ीन कफ़रू, बाक़ी जेके नथा मञनि, सवाउन अलैहिम, उन्हनि जे लाइ साॻी ॻाल्हि आहे। अंज़रतुम अम लम तुंज़िरिम ला युमिनून, जेको अलाह खे ई कोन थो मञे त पोइ क़ुर खे किथां मञींदो। तंहिंजे करे उनखे तूं ड्रेजारी न ड्रेजारी ईमान कोन आणींदा। ख़तम अलाह अला कुलूब, अलाह हिन जे दिलनि ते ठपो हणी छॾियो आहे, उन्हनि जे कननि ते ठपो हयो अथई, उनजे अखियुनि ते ठपो हयो अथई। वलहुम अज़ाबुन अज़ीम, ऐं हुन लाइ वॾो अज़ाब थींदो। तंहिंजे करे असीं दुआ घुरंदा आहियूं, नबी करीम सेखारी असांखे दुआऊं सां, या मुक़ल्लिबुल क़ुलूब, ए हिन दिलि खे संभालींदड़, ए दिलि खे फेर घेर करण वारा रब, सबित क़ुलूबन अला दीन, असांजे दिलि खे फेराए फेराए पंहिंजे दीन ते पको कर। या दुआ घुरी आहे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, असांखे बि सेखारी अथई, ए दिलों को फेरने वाले हमारे दिलों को अपने दीन पर साबित रख। अॻिते अलाह फरमाए थो त हिकिड़ा त वरी मुस्लमान बि आहिनि, पर हक़ीक़त में रुॻो छाकाणि मुस्लमान जे घर में पैदा थिया आहिनि, पर जेको आहे सो उन्हनि में मुस्लमान वारी का शइ कान्हे। चए थो मिनन्नास में यक़ूल आमना बिल्लाह, के माण्हू आहिनि चवनि था त असां क़यामत जे ॾींहं ते ईमान आहे, अलाह ते ईमान आंदो अथऊं, वमा हम बि मोमिनीन, पर उहे मोमिन न आहिनि। युखादिऊन ला, इहे माण्हुनि सां ठगी था कनि। वलज़ीन आमून, ईमान वारनि सां ठगी था कनि। वमा यख़दऊन इला अनफुसहुम, इहा ठगी पंहिंजे पाण सां कंदा। वमा यशूम, बेवकुल आहिनि, शऊर कोन्हनि, को अकुल कोन्हनि, त तव्हां ॿियनि खे धोखो ॾियो था, पाण खे था धोखो ॾियो, माण्हू खे कहिड़ो तव्हां धोखो ॾींदव। फ़ी कुलूबि मरदन, इन्हनि माण्हुनि जे दिलि की बीमारी वठी वई आहे, माना फ़ज़ादहुमुल्लाह मर्दा। ऐं जीअं इहो बुछड़ो कमु कंदा, मुनाफ़िकी कंदा, त अलाह जी दिलि अञा बीमार कंदो। लहुम अज़ाबुन अलीम, ऐं उन्हनि जे लाइ ॾुख ईंदड़ अज़ाब आहे, बिमा कानू यक्सिबून, छाकाणि त कूड़ ॻाल्हाईंदा आहिनि।
इज़ा कील लहुम ला तुफ़्सिदू फ़िल अर्ज़, वरी जेकॾहिं हिनखे विहारे चइबो आहे हे तूं रिश्वतूं थो खाईं, चोरियूं थो करीं, ठगी थो करीं, हता के जेके मिसकीन माण्हू मेरिट ते अचनि था पब्लिक सर्विस कमीशन में नौकिरी वठणु, तूं ॾोकड़ वठी उन्हनि खे इंटरव्यू में फेल थो करे छॾीं। त उनखे जेकॾहिं सम्झाए ॿुध बाबा इहो हराम आहे, पैसो खाइणु, इन मां प्रॉपर्टी वठणु हराम आहे। इज़ा कील लहुम ला तुफ़्सिदू फ़िल अर्ज़, तव्हां ज़मीन में मुल्क में फसाद न विझो, या जेके रिश्वतूं वठनि था या जेके थाणे वारा ॿध छॾ कनि था, त वरी चइबो न, चवनि था कानून इन मान मुस्लिम, चई न बाबा असां त सॼो निज़ाम संभालियो वेठा आहियूं, असां सभु कुझु कयूं था, असां सुधारे वारा माण्हू। अला इन्नहुम हुमुल मुफ़्सिदून, अलाह फरमाए थो फसादी इहे आहिनि जेके रिश्वत वठनि था। वलाकिन ला यशउरून, पर अहिड़ा बेकार थी विया आहिनि, मेंटली एतिरा डिस्टोर्ड थी विया आहिनि ऐं एॾा मेंटली रिटार्डेड थी विया आहिनि जो उनखे इहा ॻाल्हि सम्झ में ई कान ईंदी त असां जेको कयूं था इहो सचु आहे कूड़ आहे। हालांकि भई तुंहिंजी पघार में पूरत कान थी थिए त शाम जो गाॾो हलाए न, पकोड़नि जो थाल लॻाए, अलाह रिज़्क़ वधाईंदो। अलाह ताला रिज़्क़ जा 10 हिसा कया आहिनि, हिकिड़ो हिसो नौकरनि जे लाइ जेको पघार था खणनि ऐं 9 हिसा उन्हनि जे लाइ जेको वापारु था कनि। अलाह तव्हांखे वापार में वधाईंदो। तव्हां हिकिड़ी रुॻो गाॾो लॻाईंदव ऐं उन में मिसाल तौरु चिप्स था लॻायो, अलाह तव्हांखे तरक़ी, पर अलाह वारा हुजो, वरी हिन चिप्स मां तव्हांजो कारोबार पकोड़ा ठाहींदव, पोइ वरी ॾिसंदो कारोबार वधी आहे त ॿियो छोकिरो वठंदव, वरी उनखे गाॾो लॻाए ॾींदव, वरी को नंढिड़ो दुकानु वठंदो, अलाह तव्हांखे वधाईंदो वेंदो। हे जेके सेठियूं थियनि था ईअं त थियनि था, सेठ को घरां त कोन सेठ थी आया आहिनि। अज़ा वाइज़ा कील लहुम आमिनू कमा आमन नास, त उन्हनि खे चइबो बाबा ॾिस ॿिया बि त मोमिन आहिनि न, नेक माण्हू आहिनि, रिश्वत कोन था खाइनि, अलाह वारा आहिनि, सुकून अथनि दिलि में, तव्हां उन्हनि जहिड़ा थियो। त चवंदा कालूअ नोमिन कमा आमन सुफ़ा, इहे चरिया आहिनि, बुख था मरनि, कंहिं हिननि खे चयो आहे रिश्वत न खाओ। हाणे रिश्वत आहे, रिश्वत तॾहिं बि नथा खाइनि, पोइ इहे आहिनि इहे चरिया। अला इन्नहुम हुमुल सुफ़ा, अलाह चए थो इहे पाण चरिया आहिनि, वलाकिन ला यअलमून, पर इनखे सम्झ नथनि हिन ॻाल्हि जी। तंहिंजे करे अलाह ताला जेको आहे सो हज़रत आदम अलैहिस्सलाम खे जॾहिं बीबी हवा खे तयारु कयो त चई कुल नहबितू मिन्हा जमी, अची हाणे हेठि वञो ज़मीन ते। पहिरीं आसमान में हुआ अर्श ते, उन्हनि खे मोकिलियईं ज़मीन ते, चई यादि रखो फ़इमा याती यन्नकुम मिनी हुदन, मां तव्हां ॾे इंस्ट्रक्शन्स मोकिलींदुसि, तव्हां ॾे कानून मोकिलींदुसि, इंस्ट्रक्शन मोकिलींदुसि। पोइ फमन तबिया हुदाया, जेको इन्हनि ते हलंदो, फला ख़ौफ़ुन अलैहिम वला हुम यहज़नून, त पहिरियों हिननि खे इनाम ॾींदुसि त बादशाह शींहं जा पुट थींदा, डुरजंदा कंहिंखां कोन, कंहिंजी परवाह कोन कंदा। जेकॾहिं हिन खे तव्हां क़ुर मञी माना सां पढ़ी ऐं इन ते अमल करण जी जेतिरी ताक़त करे सघंदव त पहिरियों इनाम तव्हांखे मिलंदो, ख़ौफ़ निकिरी वेंदव। फला ख़ौफ़ ने वला हुम यहज़नून, ऐं गम ऐं टेंशन डिप्रेशन ख़तमु। हे जेके माण्हू डिप्रेशन में वञनि था, पढ़ो क़ुर माना सां। अॻिते चए थो वला तल्बिसुल हक़ बिल बातिल, बाक़ी इहो मौलवियुनि खे बि चए थो, सभिनी खे चए थो त तव्हां कूड़ न मिलायो हिन सां गॾु। मिसाल तौरु शिरक साबित कंदा, बाबा जेको माण्हू गुज़ारे वञे थो त उहो त नेक आहे, त उहो वञे थो अर्श ते, उते अलाह सां गॾु रहे, अर्श ते नेक माण्हू जन्नत में वञे थो, अछे पखी में रूह विधो वञे थो, खाए पिए थो उते, हिते क़ब्र में अथसि ई कोन रूह। वरी जेके शहीद आहिनि उन्हनि खे अर्श ते अलाह सां पाण सां रहाए थो, सावनि पखियुनि में रूह पियल आहे ऐं उहे बि जन्नत में घुमनि फिरनि था। त इहा चए थो जॾहिं तव्हां हिते हिन में आहे ई कंहिंजे क़ब्र में साहु कोन्हे को, त पोइ तव्हां हक़ ऐं बातिल खे ॻंढियो न पाण में। वला तख्तुमुल हक़, इहा क़ुर में सॼी ॻाल्हि आहे, इन खे लिकायो न। अंतुम तालमून, ख़बर बि अथव त हीउ क़ुर चए थो त शिरक न कयो, शिरक कहिड़ो आहे, तव्हांखे शिरक जी डेफिनेशन ख़बर आहे, इन खे सच खे न लिकायो। तंहिंजे करे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो आहे त फरमायो त तकबर आहे, तकबर छा खे चइबो आहे, तो जेको हक़ की तरफ से मुंह मोड़ने और दूसरे लोगों को कमतर समझने को कहते हैं, माना हक़ खां मुंहुं लिकाइनि ऐं ॿियनि खे पाण खां घटि सम्झनि, हे ॿिया आहिनि, मूंखे क़ुर थो अचे, मूंखे माना थी अचे, माना हाणे मां ऊचो थी वियो, इहो न आहे। वतकू यौमन ला तज़ी नफ़्सुन नफ़्सिन शैया, चई उन ॾींहं खां डिॼो जेको केरु कंहिंजे कमु कोन ईंदो, केरु खां कुझु टारे न सघंदो। वला युक़बल मिना शफ़ातूं वला युख़ज़ मिना अदरुन, ऐं न की कंहिंजी पारत उते क़बूल कबी, न को खांसि को इवज़ वठिबो, न की खेनि मदद ॾिबी। हिसाब किताब क्लियर थींदो। उन खां पोइ जेको अलाह जी मर्ज़ी आहे त रोज़े खां पुछे, क़ुर खां पुछे, कंहिं नेक खां पुछे, त उहा खणी छॾ छूट कंदो, पर पोइ कुझु कोन थींदो। ऐं वरी अचे थो वलम्मा जा किताब इंदिला, जॾहिं अव्हां वटां किताब क़ुर अचे थो जेको चवे थो त तौरेत बि सचो आहे, ऐं यहूदियो क़ुर थो चवे तव्हांजो किताब बि सचो आहे, ऐं उन खां अॻु काफ़रनि ते जेके तव्हां चवंदा हो त काफ़रनि ते असांखे फतह ॾे, पोइ जॾहिं वटिन आयो जंहिंखे सुञातऊं तॾहिं उनजो इनकार कयऊं, ऐं जॾहिं यहूद खे ख़बर पई त क़ुर सचो आहे त उहो इनकार कयऊं।
पोइ छा आहे फलानतुल्लाह अल काफ़िरीन। अहिड़नि माण्हुनि खे जेको क़ुर जो इनकार कनि था, जॾहिं ॾिसनि था त हीउ क़ुर तव्हांजे किताबनि जी, वेदनि जी, बाइबल जी, तोरे जी तारीफ़ थो करे, हिनखे सचो सम्झे थो, त पोइ त तव्हां ते लानत आहे जेकॾहिं तव्हां हिनखे क़ुर खे नथा मञो। ऐं जेकॾहिं हुनखे चइजे थो त उनखे चइजे थो ईमान आणियो, जीअं मुस्लमाननि ईमान आंदो आहे की क़ुर खे मञनि था, त चवनि था न कालू नोमिन बिमा उंज़िल न, असांजा जेके किताब पियल आहिनि असीं सिर्फ़ु उनखे मिसाल वेद खे मञीदासीं। अदा भली मञो, पर ओतिरे पार्ट ताईं मञो न जेके क़ुर सां टेली थो करे, ऐं जेको क़ुर जी मुखालिफ़त में आहे उनखे कीअं मञींदो। ऐं तंहिंजे करे अलाह ताला फरमाए थो त जेकॾहिं तव्हां अहिड़ा सचा हओ त पोइ नबियुनि खे छो क़तलु कयव, मिन क़बलिन कुंतुम मोमिनीन, जॾहिं तव्हां मञींदड़ आहियो त पैगम्बर खे छो कुठो, ईअं कयो न, यहूदियुनि पैगम्बर खे कुठो आहे। अलाह ताला फरमाए थो लक़द अंज़लना इलैक आयातिन बय्यिनातिन, चए थो त असां तव्हांजे मथां नबी साईं ऐं असांजे मथां हीउ क़ुर अहिड़ो चिटो मोकिलियो आहे, माना हिन जी का बि आयत हिकिड़े आम बकरार खे बि पढ़ी ॿुधाईंदो त हुनखे सम्झ ईंदी। चए थो अलाह साईं फरमाए थो मिसाल तौरु लईसल आमा हरजुन वला आला हरजुन वला अल मरीज़ हरजुन, चए थो त जेकॾहिं आहे त जेकॾहिं को वीचारो बीमार आहे, अंधो आहे, मंडो आहे या मरीज़ आहे, त जेको आहे उन जे मथां वॾो असां अहिड़ो हिसाब न रखियो आहे, पर शर्त इहो आहे त जेके आहिनि से अलाह अलाह रसूल जी इताअत कनि, अलाह हुनखे जन्नत में मोकिलींदो। सम्झव साईं? त इहो अलाह त हाणे ॿुधाए त मां जेकॾहिं हिनखे चवां त बाबा हिकिड़ो अंधो आहे, उन जे मथां उहे कम न आहिनि जेके सॼे जे मथां आहिनि, त अलाह चवंदुसि मथां मां ॾोहो कोन ॾींदुसि। हाणे मां या त मां बकरार खे ॾसींदुसि माना कोन सम्झंदो, त चए थो त वलम्मा जाहम रसूल मिन इंदल्लाह मुसद्दिक़न लिमा, पोइ जॾहिं अलाह रसूल आयो, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आयो ऐं उन अचे चयो त तव्हांजा किताब बि सचा आहिनि, त तव्हां मां नबज़ फ़रीक़ मिनल उतुल किताब वराज़ूम, त हिन क़ुर खे लिफ्टी कोन करायूं, पोइ हिते उछलाए छॾियो। अड़े बाबा हे त चवे थो त तव्हांजा क़ुर बि सचा आहिनि, कानहुम ला यालमून, ॼण के ख़बर ई कान थियनि। तंहिंजे करे अलाह ताला फरमाए थो अलम तालम, ए पैगम्बर न ॼाणंदो आहीं छा त आसमान ऐं ज़मीन जी बादशाही अलाह जी आहे, ऐं अलाह खां सवाइ अव्हांजो न को संभालंदड़ न को वाहरू आहे। माना वमा लकुम मिन दूनिल्लाह मिन वलियुन वला नसीर, अलाह खां सवाइ न को तव्हांजो संभालींदड़ आहे, न को तव्हांजी मदद कंदड़ आहे। तंहिंजे करे ए मुस्लमानो अकीमु सलात, निमाज़ क़ाइमु कयो, आतू ज़कात, ज़कात ॾियो, वमा तुक़द्दिमू लि अनफुसिकुम मिन ख़ैरिन, जेका चङाई पाण लाइ मथे मोकिलियो था सा अलाह वटि लहंदव, जेकी अव्हां कंदा आहियो तंहिंखे अलाह ॾिसंदड़ आहे। तंहिंजे करे अलाह फरमाए थो अल्लज़ीन आतईनाहुमुल किताब, जंहिंखे बि असां क़ुर ॾिनो आहे, यतलूनो हक़ तिलावती, त इन खे ईअं पढ़नि था जंहिंजो हक़ु आहे। माना तिलावत करण जो मतिलबु न आहे त रुॻो तव्हां अरबीअ में पढ़ी वञो, तिलावत जो मक़सदु आहे जेको पढ़ो था, सम्झो त अलाह छा थो चवे, ऐं पोइ न सिर्फ़ु सम्झो पर हुन ते गौर बि कयो, न सिर्फ़ु गौर कयो पर उन ते हिन दुनिया में अमल करण जी कोशिशि कयो। इहो आहे तिलावत जो हक़ु। रुॻो तव्हां बसि हिन अरबी पढ़ी ऐं न वेंदव ॼण को माना का ॿी ॿोली आहे, न को इहा ख़बर पए त मां पढ़ां छा वेठो। हा, हालांकि अरबी पढ़ण ते बि सवाबु आहे, पर मूं तव्हांखे ॾसियो त हिकिड़ी आयत क़ुर जी, हिकिड़ी आयत क़ुर जी माना करे सम्झंदव त उहो सॼे क़ुर खे बिना सम्झण जे अरबीअ में पढ़ी वञण खां वधीक सवाबु आहे। मिसाल तौरु क़ुर मां खोलियो आहे, कुलिया नास, हाणे मां माना थो कयां, हालांकि मूं वटि माना अरबी आहे न मूं वटि, कुलिया नास चईन ए इंसानो, तव्हां वटि अलाह जे तरफ़ां सचो क़ुर आयो आहे, जेको इन ते हिदायत हासिलु कंदो उहा हिदायत उन पंहिंजे लाइ हूंदी, पर जेको इन खे छॾे ॾींदो उहा गुमराही सिनस मथां ईंदी। मां तव्हांजे मथां को ॾंडो खणी तव्हांखे ज़ोरीअ मुस्लमान कोन, वमा अना अलैकुम वकील वतबे मां युहा इलैक, मां त जेको आहे सो जेको हीउ क़ुर आहे उन ते मां हलां थो, वसबिर हता याकुमुल्लाह, ऐं अलाह मूंखे चए थो मुड़ुसु माण्हू थी अलाह जे हुकुमनि ते ज़िंदगी गुज़ार, उहो ख़ैरुल हाकिमीन, अलाह बहितरीनु फ़ैसिला कंदड़ आहे। साही वठूं था इनशाला, वरी बाक़ी आख़िरी सेक्टर थोरी देरि खां पोइ कयूं था। अस्सलामु अलैकुम रहमतुल्लाहि व बरकातुहू। सहरी टाइम में आउं आहियां शफ़ीमंद लाखो। ॻाल्हि हले पई त अलाह ताला सूरे बकरा जी आयत नंबर 181 ते पहुता आहियूं। बिस्मिल्लाह रहमान रहीम। अलाह फरमाए थो अल्लज़ीन आतईनाहुमुल किताब यतलूनहु हक़ तिलावती, माना जंहिंखे बि असांजे क़ुर ॾिनो आहे, हीअ रुॻो तिलावत बिना सम्झी कोन था कनि, पर इन तिलावत जा जेके हक़ आहिनि उन मुताबिक़ कनि था, ऐं जेकॾहिं उहे हक़ अदा था कयो त उलाइक यूमिनून बि, त उनजो क़ुर ते ईमान आहे। वमी यकफुर बिही, जेके हक़ अदा नथा कनि फ़ उलाइकुमुल ख़ासिरून, त उहे पास कोन थींदा। हक़ तिलावत रुॻो अरबी पढ़णु कोन्हे, पर उनजा ॿिया हक़ूक़ कहिड़ा कहिड़ा आहिनि। मिसाल तौरु पहिरीं ॻाल्हि त इहो मञणु त हीउ हिकिड़ो मौजज़ो आहे। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सही बुख़ारी में फरमायो आहे
मामिन अंबिया नबियुन एला ऊतिय मां मिसलू आमन बशर, चए थो मां हर नबी को न को मौज़ो ॾिनो। मूसा अलैहिस्सलाम खे मौज़ो ॾिनई, ईसा अलैहिस्सलाम जहिड़ा कंदो हो मुअल, मूसा अलैहिस्सलाम खे लठ ॾिनई। लेकिन नबी साईं करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाए थो इन मां कान लदी ऊती तू, मूंखे जेको मौज़ो मिलियो आहे वहियन ओहा ही क़ुरान आहे, हे मौजज़ो आहे। नबी साईं करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मौज़ो आहे, चए थो फ़ अर्जू, तंहिंजे करे मूंखे चए थो पका उमेदु आहे अन अकून अक्सरम ताबे योमुल क़यामत, तंहिंजे करे मुंहिंजी उमत इन्हनि सभिनी खां वॾी हूंदी। छो त मूसा अलैहिस्सलाम जी लठ उन जे वक़्त में ख़तमु, ईसा अलैहिस्सलाम जो जहिड़ा मुअल जहिड़ा कणो वक़्त में ख़तमु, लेकिन हे मौजो अलाह जे रसूल सां खां 15 साल खां पोइ बि हले पियो थो ऐं आख़िर क़यामत थींदी ज़ाहिर आहे उमत वॾी थींदी न। तंहिंजे करे चवे थो त हे हिकिड़ी अचे थो त एहतराम मुसाफ़ अनवा, चए थो हिन क़ुरान पाक जा एहतराम जा कई क़िस्म आहिनि, कई क़िस्म आहिनि, वुज़ू करे पढ़णु, चुमणु, मथे ते रखणु, सीने ते रखणु, लेकिन अफ़ज़ल आहे इन सभिनी खां वॾो हिन जो जेको एहतराम आहे उहा अमल बिमा पींदे अमल करणु। जे तव्हां क़ुरान पढ़ी सम्झो ई कोन था अमल किथां कंदव त माना अफ़ज़ल एहतराम तव्हां कयो ई कोन था। हिकिड़ो अचे थो त हिकिड़ो शख़्स आयो अब्दुल्लाह बिन मोहम्मद बिन अब्दुल वहाब ॾे, चए थो त वक़्त ज़कर अन रजुलन तलब मिन अख़ी मौइज़तुन, हिकिड़े चयो साईं मूंखे का नसीहत कयो, त चई त हल अंत तक़रा क़ुरान, चई क़ुरान कोन पढ़ंदो आहीं छा माना सां? काल नाम, साईं पढ़ंदो आहियां। चई लम याज़ का क़ुरान मां वज़ गैरो, चए को क़ुरान मां तोखे को नसीहत कान्हे, पोइ मां छा कंदो तोखे कहिड़ो नसीहत, जहिड़ो अलाह तोखे नथो, अलाह वटि जेको तूं माना सां पढ़ी बि थो ऐं तोखे अलाह जी नसीहत नथी पहुची सघे, नथी सम्झी करी, त मां तोखे छाजो कंदुसि। वरी ॿी अचे थो त मतलूब मिनल क़ुरान उहो फ़हम मानी, चए थो असलु क़ुरान जो पर्पज़ आहे त इन जी माना सम्झिजे पंहिंजी ॿोलीअ में, अमल बि अमल कजे। फ़ इन लम तकुन हाज़ी हिमत हाफ़िज़ी, त पोइ जेकॾहिं तव्हांजी इहा नियत ई कान्हे त मां क़ुरान खे सम्झां त अलाह छा थो चए उन ते अमल कयां, लम यकुन में अहल इल्म व दीन, पोइ तव्हां न दीन वारा आहियो न अहल इल्म वारा आहियो। इमाम इब्न तैय्यिमा चए थो क़रात आयत तफ़कुर तफ़म, चए थो न क़ुरान जी आयत खे माना सां सम्झी पढ़ी ऐं उन ते सोचिजे, ख़ैरुन मिन क़रात ख़तमत बग़ैर तदुर तफ़म, त इहो वधीक सवाबु आहे त तव्हां सॼो क़ुरान पढ़ी वञो, न सम्झो न उन ते कयो। ऐं अनफ़ा लिल क़ल्ब, ऐं तव्हांजी दिलि खे सुकून मिलंदो जॾहिं तव्हांजी माना कंदो। उन खां पोइ तंहिंजे करे अलाह ताला क़ुरान में चए थो वमा अरसलना में रसूलन इल्ला बिलिसान क़ौमिही लियुबय्यिन लहुम, चए थो मां जेके बि रसूल जंहिं क़ौम में 1,24,000 नबी मोकिलिया अथई न, माना का बि क़ौम हिन धरतीअ ते कान रही आहे जंहिं नबी न आयो हुजे, ईअं अलाह कीअं छॾे ॾींदो कंहिंखे, हर क़ौम ॾे नबी अची चुको आहे। त उहो चए थो त वमा अरसलना में रसूलनि, असां जेके बि रसूल मोकिलिया आहिनि अहिड़ो को बि रसूल कोन मोकिलियो अथऊं इल्ला बिलिसान क़ौम ई, उन जी ॿोली ॻाल्हाईंदड़, माना जेको कुझु उनखे ॾिनोसीं उन क़ौम जी ॿोली, चाइना में आयो हूंदो, जर्मन में जर्मनी आयो हूंदो, लियुबय्यिन लहुम, छाकाणि त उनखे ॾिसणो अथसि त मां छा थो चवां, पराई ॿोलीअ में हुनखे कीअं सम्झाईंदो। तंहिंजे करे अलाह ताला फरमाए थो व इन लज़ीन ऊतुल किताब, जिन खे बि असां क़ुरान ॾिनो या अॻियनि क़ौमुनि खे ॾिनोसीं, या नमून जेकॾहिं उनखे सम्झनि था त उन्हनि खे यकीन थी थो वञे अनहुल हक़ मिन रबिहिम, त हीउ जेको आहे बिल्कुलु सचो आहे रब जे तरफ़ां, वमल्लाहु बिग़ाफ़िलिन अम्मा यालमून या मलून, ऐं जेको कनि था अलाह उन खां बेख़बर कोन्हे को। हाणे तव्हां जेकॾहिं वरी अलाह चए त अल्लज़ीन आतैनाहुमुल किताब यअरिफ़ूनहु कमा यअरिफ़ून अबनाहुम, चए थो जंहिंखे बि असीं क़ुरान ॾिनो आहे, पोइ चाहे वेद हुजनि पुराणे ज़माने जा, बाइबल हुजनि, त जॾहिं ही इनखे पढ़नि था त इन्हनि खे सचु ईअं नज़र अची थो वञे जीअं हुननि खे पंहिंजे पुटनि ते यकीन आहे त मुंहिंजो पुटु आहे। यानी अल्लज़ीन आतैनाहुमुल किताब यअरिफ़ूनहु, जिन खे किताब ॾिनोसीं उहे इनखे ईअं सुञाणंदा आहिनि जीअं पंहिंजे पुटनि खे सुञाणंदा आहिनि। ऐं इन फ़रीक़न मिनहुम लयक्तमूनल हक़ वहुम यालमून, लेकिन शिरक जे फैलाइण लाइ, पेतिन खे भरण जे लाइ अलाह फरमाए थो कहिड़ी टोली आहे जेके हिन हक़ खे लिकाइनि था आयतूं क़ुरान जूं। तंहिंजे करे तव्हां ॾिसंदव न त क़ुरान जी आयत जी माना जो रवाज ई कोन्हे को, मौलवी बि तकीर कंदा कलाकनि जो कलाक पिया अलाए शाने नज़ूल, हीअं थियो फलाणो बुज़ुर्ग हीअं थियो, अचे उन में लॻा पिया आहिनि। ऐं हीउ जेको अलाह ॻाल्हाए थो इन जी सिट बि कोन था ॾसनि, या हिकिड़ी सिट ॾसे अधु मिंट में वरी ॿिया शुरू थी वेंदा। त अलाह फरमाए थो इहे माण्हू ॾोकड़नि कमाइण लाइ, रिच थियण जे लाइ, इन फ़रीक़नि मिनहुम लयक्तमूनल हक़, इहा जेका आहे सा सच खे लिकाए थी, वहुम यालमून, पर आलिम आहिनि ऐं सम्झनि था त असीं हिनखे लिकायूं था, छाकाणि असांजे हिते कमु कोन्ह थींदो। तंहिंजे करे तव्हां ॾिसो, मां तव्हांखे ॾिसो हे क़ुरान जर्मनी ज़बान में आहे, अरबी कान अथसि,
सॼो जर्मनी में आहे। ऐं हुनखे सम्झ में अचे थो मुस्लमान तेज़ी सां थियनि वेठा। हीअ बि त हीउ क़ुर आहे न। ॾिसो न, अरबी ज़िबान में क़ुर इन लाइ लथो आहे छाकाणि त अरबी ज़िबान अलाह अहिड़ी पैदा कई आहे जो इन में तग़यरु कोन थो अचे। माना हाणे 1500 साल खां पंहिंजो ट्रांसलेशन कंदव त जेका 100 साल 500 साल अॻे ट्रांसलेशन हिन जी थियल आहे उहा साॻी हूंदी। ट्रांसलेशन बिल्कुलु उहा ई हूंदी, छो त हिन जो माना चेंज कान थी थिए। क़ुर अरबी ॿाहिरियां लफ़्ज़ नथी वठे। मिसाल तौरु लाउड स्पीकर आहे, तव्हां सिंधीअ में ॿुधायो लाउड स्पीकर खे सिंधी ॿुधाए सघंदव कोन। अरबी चवंदी मुक़बरतुल सौत, मुक़बर माना अकबर वॾो करणु, सौत माना आवाज़ खे वॾो करण वारो, इन आहे अरबी। तंहिंजे करे जेको मिसाल तौरु कंप्यूटर, ॿियो सिंधीअ में नालो ॿुधायो कंप्यूटर जो, कोन ॾसे सघंदव। हो चवंदा पंहिंजो आलाए हासिबा, माना जेको हिसाब किताब करण वारो इक्विपमेंट। अरबी वठे ई कान थी ॿाहिरियां कर। तंहिंजे करे अॼु खां 2000 साल खां पोइ बि अरबीअ जी ट्रांसलेशन कहिड़ी बि ॿोलीअ में कबी त पुराणी ट्रांसलेशन ॿई हिकु जहिड़ियूं हूंदियूं। तव्हां ॾिसो हे सॼो हिननि जो जर्मनीअ में क़ुर आहे। हे वरी ॾिसो हे चाइनीज़ में क़ुर आहे, अरबी कोन अथसि पर हुनजी ट्रांसलेशन सही थियल आहे। ट्रांसलेशन में केर बि तव्हां चवंदव अदा मां कंहिंजी ट्रांसलेशन पढ़ां, अदा जंहिंजी वणई तंहिंजी पढ़, छो त ट्रांसलेशन में केर बि ठगी नथो करे सघे। हा के लफ़्ज़ ब्रेकेट में का विझे त विझे, मां नथो चवां, पर ट्रांसलेशन न। मां मिसाल तौरु मां चवां आई एम सिटिंग ऑन द चेयर, हाणे हिनजी केरु माना कंदो त मां ॾुध थो पियां या मां मखणु थो खां, केरु कोन कंदो, चवंदो मां कुर्सीअ ते वेठो आहियां। तंहिंजे करे ट्रांसलेशन बरेलवियुनि जी, देवबंदियुनि जी, सभिनी जी साॻी आहे, बशर्ती की हुननि ब्रेकेट में लफ़्ज़ न विधा हुजनि। उहा वरी हुनजो पंहिंजो ओपिनियन हूंदो आहे ब्रेकेट वारो। ऐं हे ॾिसो हे बि हिंदी, क़ुर आहिनि हिंदी, सॼो हिंदीअ में आहे। हे जो जेको आहे इंडिया आहे ऐं इहे आहिनि, इन्हनि में क़ुर सॼो हिंदीअ में अथनि, अरबी कोन अथसि। तंहिंजे करे अलाह ताला फरमाए थो अल हक़ मिन रब्बिक, ही तव्हांजे पालणहार वटां सफ़ा सचो आहे। ही तव्हांजो कोर्स जो किताबु आहे, तव्हांजो पेपर हिन मां थो थिए पियो। हींअर बि तव्हांखे मार्कूं पियूं थियूं मिलनि। हीउ उहो पेपर आहे जेको तव्हांजे बालिग़ थियण खां वठी मरण ताईं तव्हांखे रोज़ानो तव्हांखे मार्कूं थियूं मिलनि। ऐं पेपर जो कोर्स जो किताबु हीअ आहे। हाणे तव्हां मूंखे ॿुधायो घणा आहियो जो तव्हां हिन खे कोर्स जो किताबु पढ़ियो ई कोन्हे, पोइ तव्हां पेपर में कीअं वेठा आहियो? जेकॾहिं तव्हांखे क़ुर जो कोर्स पढ़णो ई न आहे त पोइ अलाह जे इम्तिहान में मारियो किथां, पोइ कहिड़ी तव्हांजी ज़िंदगी आहे? माना बिना को पढ़ण जे तव्हां पेपर पिया था ॾियो। हे तव्हांजो पेपर हले पियो थो, मिंट मिंट में तव्हांखे मार्कूं पियूं थियूं अलाह जे तरफ़ां मिलनि। तंहिंजे करे हेतिरो 5 मार्कूं खईं या -5 खईं या -15 खईं या +10 खईं। चए थो अल हक़ मिन रब्बिक, ही तुंहिंजे पालणहार वटां सचो आहे। फला तकूनल मुमतरीन, इन्हीअ में तूं बिना शक न कजांइ। ही सचो आहे अलाह जे तरफ़ां, हिन में शक न कर। ऐं जेको आहे सो हीउ जेको क़ुर पाक हींअर असीं जेके तव्हांखे ॿुधायूं पिया था, इनशा अल्लाह ताला वरी सुभाणे वरी इन खां अॻिते वेंदासीं। आस्ते आस्ते असां 3 पारा इन तरीक़े सां कवर कंदासीं। हीउ अलाह जो सचो निज क़ुर ऐं निज माना आहे। तंहिंजे करे तव्हां महिरबानी करे टाइम कढी हिन खे ॿुधो। पर मां जीअं तव्हांखे वरी ॿुधायो हो त जॾहिं सहरी कयो था त कचहरी न कयो, छो त कचहरी जो सॼो ॾींहुं टाइम पियो आहे न। हींअर तव्हांखे क़ुर था ॿुधो, मानी खाओ, टीवीअ ते वेही क़ुर खे कन ॾेई ॿुधो। पर यादि रखिजो शैतान तव्हांखे भुलाईंदो, तव्हांखे कचहरी शुरू कराईंदो, केरु अची तव्हां सां हरूभरू ॻाल्हाईंदो। ऐं ख़ासि तौरु उन आयत ते उहो माण्हू को मोकिलींदो, पोइ तव्हांजो ॿारु हुजे, तव्हांजी घरवारी हुजे, तव्हांखे अचे डिस्टर्ब कंदी त शैतान इहो चाहींदो त इहा आयत त न ॿुधे सफ़ा, छो त उहो ॾिसंदो हूंदो त इन आयत में तव्हांखे मार्कूं कोन थियूं मिलनि, हिन आयत ते तव्हां अमल कोन था कयो, तंहिं करे तव्हांखे नेगेटिव मार्कूं थियूं मिलनि, जंहिंखे हुनखे ख़ुशी आहे। पोइ जॾहिं उहा आयत ईंदी न त यकदमि तोखे डिस्टर्ब करण जी कोशिशि कंदो। केरु ॿारु अची वेंदो, ज़ाल ईंदी, दोस्त ईंदी या फ़ोन अची वेंदी। तंहिंजे करे इन में तव्हां फ़ोन साइलेंट कंदव। ऐं हीउ सहरीअ जे प्रोग्राम में 40-35 मिंट जो प्रोग्राम आहे, इहो कनु ॾेई तवजो सां ॿुधंदव त अलाह पाक तव्हांखे इन में इनशा अल्लाह ताला वॾो सवाबु बि ॾींदो ऐं तव्हांजी ज़िंदगी सुधरी वेंदी। हीअ रमज़ान शरीफ़ आहे न, हिनखे हाणे गनीमत सम्झो ऐं पंहिंजा सॼा पोयां धो। अलाह चए थो जेकॾहिं कुल बनी आदम ख़ताउन ख़ैरुल ख़ताइन तवाबुन, चए थो मूंखे ख़बर आहे त नेगेटिव मार्कूं तव्हां खणंदव, कुझु न कुझु ग़लती कंदव, का न का ख़ता कंदव, पर ख़ैरुल ख़ताइन तवाबुन। पर जॾहिं क़ुर ॿुधण खां पोइ तव्हांखे अहसासु थींदो त हीअ मां ॻाल्हि ग़लति कई त पोइ चवंदो अलाह साईं मूंखे माफ़ी कर, त ख़तमु आहे, ॻाल्हि ख़तमु, माफ़ु थी वेंदो। ख़ैरुल ख़ताइन तवाबुन, बहितरीनु ख़ताकार जेके तौबा कनि था। सो मां अलाह ताला खां दुआ कयां थो अलाह पाक असांखे हिन प्रोग्राम खे तौफ़ीक़ ता। ऐं ॿियो त हीउ प्रोग्राम तव्हां पंहिंजे दोस्तनि ॾे उन्हनि खे मैसेजिस कयो त बाबा सहरीअ में क़ुर ॿुधो, निज क़ुर का तक़ीर मां कोन थो, ऐं मां पंहिंजी ॻाल्हि त कयां ई कोन थो, आहे या क़ुर थो ॾेखारियां या हदीस ॾेखारियां थो या को लिटरेचर मां कंहिं आलिम जी ॻाल्हि कयां थो।
त तंहिंजे करे उन्हनि खे तव्हां फ़ोन ते ॾसियो। जेकॾहिं तव्हांजे हिकिड़ी फ़ोन जे करे हुन क़ुर ॿुधो ऐं हुन जूं मार्कूं इम्प्रूव थी वियूं, निगेटिव घटिजी वियसि, त इहो सवाबु तव्हांखे बि मिलंदो। यादि कयो, ईअं ई थो थिए। सो इनशा ताला अलाह ताला खां मां दुआ घुरां थो त इनशा वरी सुभाणे गॾु हूंदासीं ॿी रमज़ान जे लाइ। ऐं पंहिंजो अलाह ताला असांखे तव्हांखे सम्झ था फ़रमाए ऐं हिन पंहिंजे कलामुल्लाह हिदायत जे किताब सां असांखे ॻंढे त जीअं असीं हिन क़ुर खे चङी तरह हिन रमज़ान में ॿुधूं ऐं पोइ पेपर में पंहिंजी ज़िंदगी सुधारियूं ऐं हिन पेपर में पास थियूं। सुभान रबिक रब्बिल इज़्ज़ति अम्मा यसिफ़ून वसलाम अलल मुरसलीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।